बिस्मिल्लाह रहमान रहीम। सब तो पहले दुआ गो हाँ कि रब्बे ज़ुल जलाल मरहूम व मकफूर गुलाम अब्बास खान वल्द मरहूम ज़ुल्फ़कार खान बलोच दे दर्जात बुलंद फरमाए और उसके वुरसा नू सब्र जमील अता फरमाए। मेरे सामें अपुठ जनियाणा दे अजीम चेहरे तशरीफ फरमाओ। जनाब दे इलाके दा एक अदना जिहा शहर हाँ, मैं उम्मीद कर सां कि मेरे हर लफ्ज नाल तवज्जो फरमाइशो। 03019514786 शहर जफर बलोच। हर खुशी दा सवेरा किदे टुर गया है, ओ तेरा खाली है डेरा किदे टुर गया है, तेरे मेहमान बेली त आए बैठन ओ कौम सारी दा सेहरा किदे टुर गया। रो पौना बली ओ सेकन लग्या जिन्ना शौक दी बाली टुर गए, छड़ा आप भी नहीं गए संगतियां दे हन बख्त मिसाली टुर गए, ते जिन्ना सिर ते जल के दुप दुखां दी ओ बूटी सिदक दी पाली टुर गए, ते जदा छां ते बाण दा वक्त आया उदा बाग दे माली टुर गए। बा फरमाइश बेटा गज़नफर अब्बास खान बलोच। गुलाम अब्बास खान तेरा ओ गम जिंदगी सारी ना भुलसी, ओ गुलाम अब्बास खान तेरा ओ गम जिंदगी सारी ना भुलसी, ओ तें जितने भी हन सुख वेखे ओ नौमा विच उतने दुख वेखे, ओ तें जितने भी हन सुख वेखे ओ नौमा विच उतने दुख वेखे, ओ भला मौत नू कोई डक सकदा ओ तेरी आ गई वारी ना भुलसी, ओ किवें दसा शहरा नू गिण गिण के, ओ किवें दसा सफरा नू मिण मिण के, ओ किवें दसा शहरा नू गिण गिण के, ओ किवें दसा सफरा नू मिण मिण के, ओ पंजाब फिराया ना बचो तेरी बीमारी ना भुलसी, ओ एक माँ पूरा बेहोशरियों ना बोलो इन खामोशरियों, ओ एक माँ पूरा बेहोशरियों ना बोलो इन खामोशरियों, ओ ना खा सगियों ना पी सगियों तेरी लाचारी ना भुलसी, ओ अरमान रहे अरमान दे विच जदा अपड़ो तो मुल्तान दे विच, अरमान रहे अरमान दे विच जदा अपड़ो तो मुल्तान दे विच, लेकिन इलाजा तो पहले ओ तेरी होई तैयारी ना भुलसी, ओ लेकिन इलाजा तो पहले ओ तेरी होई तैयारी ना भुलसी, ओ पग बन के गजन फरखान रोवे ओ मेरे चौके हान बिरा बाबा, ओ पग बन के गजन फरखान रोवे ओ मेरे चौके हान बिरा बाबा, ओ हन सारे रिश्ते नाल तेरे ओ तैयार दियारी ना भुलसी, ओ लोका आखन दीदा बाबा टुरिया ओ पर दिया खे मेरा काबा टुरिया, ओ लोगा आखन दीदा बाबा टुरिया ओ पर दिया खे मेरा काबा टुरिया, ओ बमे हर कोई तैनू बोले वैसी ओ दीदर दमारी ना भुलसी, ओ तकरीबन छे साल विच बन चौं कबरां दी लैन गई, ओ तकरीबन छे साल विच बन चौं कबरां दी लैन गई, ओ मां प्यो ते बीवी दे वांगू ओ तेरा सद मां बारी ना भुलसी, ओ तेरा पुत्र गजन फरखान रोवे ओ मौलवी इमरान
ਨੂੰ ਗਾਲੇ ਲਾ ਕੇ ਓ ਤੇਰਾ ਪੋਤੇਰ ਗਜ਼ਨ ਫਰਖਾਨ ਰੋਵੇ ਓ ਮੌਲਵੀ ਇਮਰਾਨ ਨੂੰ ਗਾਲੇ ਲਾ ਕੇ ਓ ਅੰਮਾ ਦੇ ਪਾਸ ਟੁਰ ਗਿਆ ਹੈ ਓ ਔਲਾਦ ਬੇਚਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਅੰਮਾ ਦੇ ਪਾਸ ਟੁਰ ਗਿਆ ਹੈ ਓ ਔਲਾਦ ਬੇਚਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਤੇਰਾ ਡਰ ਆਈ ਓ ਸਜਣਾ ਨੂੰ ਤੇ ਥੇ ਮਾਣ ਆਈ ਓ ਦੁਸ਼ਮਣ ਨੂੰ ਤੇਰਾ ਡਰ ਆਈ ਓ ਸਜਣਾ ਨੂੰ ਤੇ ਥੇ ਮਾਣ ਆਈ ਓ ਪਈ ਓਲੀ ਪਰਲੀ ਮਣ ਰੋਵੇ ਓ ਤੇਰੀ ਜ਼ਾਤ ਪਿਆਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਪਈ ਓਲੀ ਪਰਲੀ ਮਣ ਰੋਵੇ ਓ ਤੇਰੀ ਜ਼ਾਤ ਪਿਆਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਤੇਰੇ ਦੋਵੇਂ ਬਤਰੀਏ ਆਬਾਸ ਰਵੇਨ ਮੌਲਵੀ ਇਮਰਾਨ ਵਕਾਸ ਰਵੇਨ ਓ ਤੇਰੇ ਦੋਵੇਂ ਬਤਰੀਏ ਆਬਾਸ ਰਵੇਨ ਮੌਲਵੀ ਇਮਰਾਨ ਵਕਾਸ ਰਵੇਨ ਓ ਤੈਨੂੰ ਭਾਈਆਂ ਵਾਂਗੂ ਆਰਿਫ ਖਾਨ ਰੋਵੇ ਓ ਗਿਓ ਜੀਂਦੇ ਅਮਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਤੈਨੂੰ ਭਾਈਆਂ ਵਾਂਗੂ ਆਰਿਫ ਖਾਨ ਰੋਵੇ ਓ ਗਿਓ ਜੀਂਦੇ ਅਮਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਤੂੰ ਅਮਨ ਪਸੰਦ ਸ਼ਖਸੀਅਤ ਆਉਂ ਤੂੰ ਖੁਸ਼ ਮਿਲਾਜ ਤਬੀਅਤ ਆਉਂ ਤੂੰ ਅਮਨ ਪਸੰਦ ਸ਼ਖਸੀਅਤ ਆਉਂ ਤੂੰ ਖੁਸ਼ ਮਿਲਾਜ ਤਬੀਅਤ ਆਉਂ ਤੇਰੀ ਮੁਖਲਸਾਨ ਸੀਰਤ ਆਇਓ ਤੇਰੀ ਸੋਚ ਮਿਆਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਤੇਰੀ ਰਾਤ ਦਸਾਏ ਜੈ ਗਾਢੇ ਹਨ ਤੇਰੇ ਸੰਗ ਤੀਵਾ ਡੇ ਵਾਢੇ ਹਨ ਤੇਰੀ ਰਾਤ ਦਸਾਏ ਜੈ ਗਾਢੇ ਹਨ ਤੇਰੇ ਸੰਗ ਤੀਵਾ ਡੇ ਵਾਢੇ ਹਨ ਮਹਿਮਾਨ ਨਵਾਜ ਮਸ਼ਹੂਰਾਂ ਓ ਤੇਰੀ ਦੇਰਦਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਤੂੰ ਮੁਹਰਮ ਦੀ ਇੰਤਜ਼ਾਰ ਚ ਆਉਂ ਤੇਰੀ ਰੂਹ ਮਜਲਿਸ ਵਿੱਚ ਆਈ ਓ ਸੀ ਓ ਤੂੰ ਮੁਹਰਮ ਦੀ ਇੰਤਜ਼ਾਰ ਚ ਆਉਂ ਤੇਰੀ ਰੂਹ ਮਜਲਿਸ ਵਿੱਚ ਆਈ ਓ ਸੀ ਓ ਤੂੰ ਮੋਮਿਨ ਪੁਰ ਸਾਦਾਰਾਂ ਓ ਤੇਰੀ ਮਾਤਮਦਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਤੂੰ ਮੋਮਿਨ ਪੁਰ ਸਾਦਾਰਾਂ ਓ ਤੇਰੀ ਮਾਤਮਦਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਗੁਲਾਮ ਅਬਾਸ ਖਾਨ ਤੇਰਾ ਓ ਗਮ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ ਓ ਗੁਲਾਮ ਅਬਾਸ ਖਾਨ ਤੇਰਾ ਓ ਗਮ ਜ਼ਿੰਦਗੀ ਸਾਰੀ ਨਾ ਬੁਲਸੀ।